प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़ रेड। नाज़रीन, सिंध ऐं पंजाब जे बॉर्डर ते धाड़ेलनि ख़िलाफ़ रेंजर्स ऐं पुलिस जो ऑपरेशन जारी आहे। ॿिए पासे उत्तर सिंध में धाड़ेलनि जो अज़ाब घटि कोन थी सघियो आहे। डेली जे बुनियाद ते शहरी अगवा पिया थियनि ऐं उन्हनि खां लखें रुपया भुंगो तलब कयो पियो वञे। प्रोग्राम जे निसिब सां इन ते ॻाल्हाईंदासीं त पुलिस ऐं ॿिया सिक्योरिटी इदारा आख़िर एॾे वॾे धाड़ेलनि जे एॾे वॾे ताक़त खे या उन चइजे एॾी होॾ खे उहो घटि छो न पिया करे सघनि। पुलिस किथे पई नज़र अचे, ॿिया सिक्योरिटी इदारा इन हवाले सां किथे पिया नज़र अचनि ऐं हीअ के ऑपरेशन्स मुसलसल हलनि था पिया, उनजो नतीजो कहिड़ो थो निकिरे, इन ते ॻाल्हाइबो। ऐं गॾोगॾु इन ते बि ॻाल्हाइबो त मियां नवाज़ शरीफ़ हिकु दफ़ो ॿीहर उनजी लंडन रवानगी जा इम्कान आहिनि ऐं नून लीग पीपल्स पार्टी इतिहादी हुकूमत में इख़्तिलाफ़ बि कर खया आहिनि। IG सिंध जी मुक़ररी खां पोइ हाणे गवर्नर KP कई, गवर्नर पंजाब जी मुक़ररी ते बि ॿिन्ही वॾियुनि पार्टियुनि में इख़्तिलाफ़ कर खयो आहे। पीपल्स पार्टी चाहे थी पई त जेके नाला पीपल्स पार्टी नून लीग खे ॾिए पई, नून लीग उन्हनि ते राज़ी कोन्हे। इन ते ॻाल्हाईंदासीं त इनसाइड छा आहे ऐं इन ते ॻाल्हाईंदासीं त रफ़े में फ़लस्तीन जी बदख़ली ते अॼु फ्रांस इसराइल खे तनबीह कंदे चयो आहे त फ़लस्तीनी जी बदख़ली जेको आहे उहो जंगी जुर्म तसवर कयो वेंदो। ॿिए पासे नेतन्याहू जी दहशतगर्दी, बर्बरियत, इंसानियत दुश्मनी जेका आहे उहा जारी आहे। नेतन्याहू चयो आहे त असां अमेरिका खे पिणु ॿुधाए छॾियो आहे त अगरि राफ़े ख़ाली कराइणो पियो ऐं असांखे अकेले सर ख़ाली कराइणो पियो त बि कराईंदासीं। त इन तमामु तर मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। हिन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे साईं GR बलोच साहब। कंहिं तरफ़ जा मोहताज न आहिनि, अॻूणा एम्बेसडर आहिनि आलमी मामलनि, तोड़े ॾेही मामलनि ते तमामु मुमताज़ नज़र अथनि। उन सां गॾोगॾु असांखे जॉइन कंदो मुमताज़ बुखारी साहब, पाण सीनियर सहाफ़ी आहिनि, टाइम न्यूज़ ऐं पंहिंजी अख़बार सखर जा ब्यूरो चीफ आहिनि। ऐं असांखे लाहौर मां जॉइन कंदो मुल्क जो मुमताज़ तजदीदनिगार, कॉलमिस्ट ऐं सीनियर सहाफ़ी जनाब मियां ताहिर साहब। साईं GR बलोच साहब, अव्हां खां आगाज़ पिया कयूं ऐं फ़लस्तीनियुनि जो जेको मामिलो आहे उहो असां त इहो सम्झोसीं त जेको जॾहिं हीउ मामिलो शुरू थियो हमास ऐं फ़लस्तीन जी इसराइल जी जंग, त इहो मामिलो इहो पियो लॻे त ॼण इहो हफ़्तो वधि में वधि हली सघंदो ऐं पोइ सीज़ फायर थियो। हाणे सीज़ फायर त कोन थी सघियो, हता की सॼी दुनिया मुतालबा कया। दुनिया जो वाहिद को शहर हूंदो जिते एहतजाज न थिया हूंदा, वाहिदी का हुकूमत हूंदी जंहिं इहो न चयो हूंदो त सीज़ फायर थिए, उनजे बावजूदि सीज़ फायर त न पियो थिए। हाणे रफ़े फ़लस्तीनियुनि खां ख़ाली कराइण लाइ नेतन्याहू बज़िद आहे। अॼु जेको फ्रांस जी जेका स्टेटमेंट आई आहे त उनखे जंगी जुर्म तसवर कयो वेंदो, अव्हां हिनखे कीअं पिया ॾिसो? Asad, basically, before I go on to comment तव्हांजे सवाल ते, I think असां पंहिंजे नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं हींअर। I think you might have seen या तव्हां मिस कई हूंदी ख़बर इहा त हींअर जेको सिक्योरिटी काउंसिल हिकिड़ो सीज़ फायर रेज़ोल्यूशन जेको आहे सो अप्रूव कयो आहे, जंहिंमें फॉर द फर्स्ट टाइम जंहिंखे अमेरिका वीटो न कयो आहे, उन में एब्सटेंशन थी आहे। त हीअ मुंहिंजे ख़्याल आहे वॾी सब्सटैंशियल इम्प्रूवमेंट आहे इन खां पहिरियां जी सिचुएशन ते। हिक लिहाज़ सां अमेरिका कंहिं हद ताईं फ्लैक्सिबिलिटी ॾेखारी आहे फ़लस्तीनियुनि जी सपोर्ट ते न, पर सीज़ फायर जी सपोर्ट में। ऐं कंहिं हद ताईं हिन इहो हिकिड़ो बि ॾेखारियो वियो आहे अमेरिका तरफ़ां इज़राइल खे त जेका रफ़ा जी, छो जो हिननि सभिनी जो हाणे सभ खां वॾो जेको चैलेंज इहो आहे त जेको जंगी जुनूनी वेठो आहे हींअर इज़राइल में नेतन्याहू, उहो कंहिं बि क़ीमत ते जेको आहे सो पोइ नथो वठणु चाहे ऐं केतिरो बि खून वहे उहो पोइ कोन थो वठे, छाकाणि जो पंहिंजो सर्वाइवल हाणे इन ते डिपेंड करे थो। जेकॾहिं हींअर सीज़ फायर थिए थो ऐं ॿिए ॾींहं जी हुकूमत हली वेंदी, इन ते काफ़ी सारा जेके आहिनि केस हलंदा हिकिड़ो इंटरनली जेके आहिनि केसिस करप्शन जा। इन खां अलावा हिन ते जेको सो वॉर क्राइम्स जा जेके आहिनि इंटरनेशनल कोर्ट ऑफ क्रिमिनल कोर्ट तरफ़ां हलंदा, ICJ तरफ़ां जेका इंडाइटमेंट आई आहे उनखे परसू कयो वेंदो। सो मुंहिंजी ख़्याल आहे हुनखे कंहिं बि क़ीमत ते करिणो। सो आई थिंक नाउ इट इज़ बिटवीन नेतन्याहू एंड अमेरिका। ऐं मूंखे लॻे थो त अमेरिका ऐं इज़राइल जे विच में हाणे टेंशन शुरू थी विया आहिनि, छाकाणि जो हिकिड़ो डेलीगेशन अचिणो हुयो जंहिंखे इज़राइल जो इहो डिमांड हुयो अमेरिका ते त हीउ जेको हींअर रेज़ोल्यूशन पास थियो आहे हिनखे बि जीअं पहिरियां अमेरिका वीटो कयो हो जीअं वीटो करे, ऐं जेकॾहिं वीटो न कई त असां पंहिंजो डेलीगेशन अमेरिका न मोकिलींदासीं, न मोकिलियो आहे। ऐं साॻी तरह सां का ख़बर सुठी जेका आहे सा दुहाऊं बि कोन थी अचे त उन ते बि हिकिड़ो अञा ताईं लॉक जैम आहे। नॉन द लेस सिक्योरिटी काउंसिल जो रेज़ोल्यूशन पास करणु जंहिंमें अमेरिका जो एक्सटेंशन करणु, वीटो न करणु, हिकिड़ी वॾी जेका आहे सा ब्रेक थ्रू आहे हिक लिहाज़ सां इंटरनेशनल लेवल ते। हाणे उनखे ऑन ग्राउंड इम्प्लीमेंटेशन कीअं थी उहो हिकिड़ो ॿियो सुवाल आहे पंहिंजी जाइ ते। लेकिन डेफिनेटली जेतिरो सारो प्रेशर हो, पब्लिक प्रेशर हो हर दुनिया सॼी जो इंक्लूडिंग इन अमेरिका ऐं ॿिया जेके इंटरनेशनल
कंट्रीज़ आहिनि जंहिंमें पाण बि ज़िक्र कयो फ्रांस जो, यूरोपियन जो, कंपेरेटिवली बहितर पॉलिसी रही आहे ऐं ख़ासि तरह सां चाइना ऐं रशिया त ऑब्वियसली फ़लस्तीन खे कंदा रहिया आहिनि सपोर्ट। सो आई थिंक हिकिड़ी मूंखे लॻे थो त को ब्रेक थ्रू जो कम अज़ कम पॉसिबिलिटी नज़र अचे थी की रोशनी जी चढ़ी नज़र आई आहे वीचारनि फ़लस्तीननि जी जेका इहा क़यामत ख़ेज़ ज़िंदगी आहे 2 महीननि खां पहिरीं आहे मुसलसिल 50 सालनि खां वठी जेका हींअर क़त्ल वारिस उन्हनि जो हो त शायदि हुन में का कमी अची वञे। जी अच्छा जी अरबल साहब इहो बि ॿुधाइजो अवां UN जे रेज़ोल्यूशन जो त ज़िक्र कयो भई जेको फ्रांस चवे थो पियो मिसाल पहिरें ॾींहं खां जेका फ्रांस जी पोज़ीशन हुई उन बि यू टर्न वरितो आहे ॼण त शुरू में जेको फ्रांस जी पोज़ीशन हुई या जेका यूरोपियन कंट्रीज़ जी पोज़ीशन हुई उन में फ्रांस हाणे चए थो त इहो जंगी जुर्म तसवर कयो वेंदो अगरि रफ़े ख़ाली थो कराए इसराइल त। जी हाँ बिल्कुलु आई थिंक हिन सभिनी खे ख़बर आहे छाकाणि त ॾिसो जॾहिं इहे जेका केसिस खुलिया अॼु या सुभाणे या ईंदड़ वक़्तनि में त इनमें उन्हनि कंट्रीज़ जो बि नालो ईंदो जेके इनखे सपोर्ट था कनि इज़राइल खे, जंहिंमें इन्हनि जे वॉर एफर्ट खे डायरेक्टली या इनडायरेक्टली सपोर्ट कयो आहे, जंहिं इन्हनि सभिनी जेको आहे सो इन्हनि पीस रेज़ोल्यूशन्स केतिरा सारा जेके आया उन्हनि खे वीटो कयो आहे या उनखे सपोर्ट न कयो आहे त इहो सॼो जेको तारीख़ त कंहिंखे माफ़ नथी करे। सो आई थिंक हाणे जेको यूरोपियन यूनियन आहे ख़ासि तरह फ्रांस जेको आहे लेड बाय यूरोपियन यूनियन लेड बाय फ्रांस हू पंहिंजी हिकिड़ी इंडिपेंडेंस ॾेखारणु चाहे थो ऐं हिनखे प्रेशराइज़ करणु चाहे थो इज़राइल खे त हू इहो वॾी खून ख़राबो इन खां वधीक जेको इट कैन बी इन हंड्रेड्स ऑफ थाउज़ेंड्स ऑफ पीपल छाकाणि हिकिड़ो ॾाढो हिकिड़ो कंजेस्टेड जेको आहे सो उहो शहर आहे जंहिंमें तमामु जेके हींअर फ़लस्तीन जेकॾहिं पनाह वठी आहे त उते वठी आहे 2.5 पहिरियां ऑलरेडी हुन में मिलियन हुआ मिलियन प्लस जेके ॿिया हुनजे आस पास अची वेठा आहिनि हाणे जेकॾहिं उन्हनि खे सभिनी खे सॼे हिन शहर खे मलिया पेश कंदो त पोइ समुंड आहे या डेज़र्ट आहे इजिप्ट कोन थो अचणु ॾिए हुनखे। सो आई थिंक इट विल बी अ बिग ह्यूमैनिटेरियन डिज़ास्टर उनखे प्रिवेंट करण लाइ सॼी इंटरनेशनल कम्युनिटी हाणे एक्टिवेट थी आहे। वी होप एंड आई प्रे त दे वुड बी प्रिवेल करे वेंदा इज़राइल खे प्रेशराइज़ कंदा बट इन में छा आहे नेतन्याहू खे वञिणो पवंदो जॾहिं नेतन्याहू वेंदो ओनली देन इज़राइल वुड बी इन अ पोज़ीशन टू टेक अ रैशनल डिसीजन ऐं को अमन जी तरफ़ हू राह खणंदो या उन ते रिस्पॉन्ड कंदो। जी पर जी अरबल साहब अवां ॾाढो ज़बरदस्त पंहिंजो ओपिनियन ॾियो पिया ऐं अवां त ॾाढो ऑप्टिमिस्टिक बि आहियो त हीउ मामिलो जेको आहे हाणे सीज़ फायर ॾांहुं वेंदो ऐं असांजी छा सॼी दुनिया जी इहो सॼी दुनिया जो मुतालबो आहे त फौरी तौर ते सीज़ फायर थियणु घुरिजे। पर ॿिए पासे असां ॾिसूं था पिया त नेतन्याहू जी जेका होड़ आहे जेका दहशत आहे जेका बर्बरियत आहे जेका इंसानियत दुश्मनी जेके उन जा अमल आहिनि उन में का घटिताई न पई अचे। हू अॼु बि चवे पियो त अगरि अमेरिका खे ॿुधाए छॾियो आहे अमेरिका अगरि हिन में मदद नथो करे रफ़े खे ख़ाली कराइण में त असां अकेले सिर ख़ाली कराईंदासीं, हर सूरत ख़ाली कराईंदासीं, हर हाल में ख़ाली कराईंदासीं। त इहा हिकु होड़ आहे इनखे कीअं ख़तमु कबो सर? न इनखे ही पब्लिक स्टेटमेंट्स में हूंदियूं आहिनि छाकाणि जो हाणे काफ़ी सारी पंहिंजी जेका सपोर्ट आहे विदिन दी इज़राइली कम्युनिटी पंहिंजी जेको आहे सो हुनजी घटिजी वई आहे। साॻी तरह सां जेका सपोर्ट हुई नेतन्याहू जी ऑलरेडी घटि हुई अमेरिका में रेटिंग उन लिहाज़ सां जेके पब्लिक में त हाणे हुनखे उहे जेके एक्सट्रीमिस्ट तबका जेके हिनखे इज़राइल में या इज़राइल खां ॿाहिरि सपोर्ट कनि था जेके ज़ायनिस्ट आहिनि जेके हिन जे मिलिटेंट अप्रोच खे कनि था त हीअ सॼी स्टेटमेंट उन्हनि जी अपील करण जे लाइ भई हाणे मां वञा पियो थो हाणे थोरो मूंखे सपोर्ट कयो। सो इट इज़ बेसिकली टू हुनखे पंहिंजी पोज़ीशन खे स्ट्रेंथन करण जे लाइ मज़बूत करण जे लाइ ताकी हू पावर में कंटिन्यू रहे ऐं इन वॉर खे जेको आहे हुन जा जेके वॉर टारगेट्स आहिनि जंहिंमें हमास खे ख़तमु करणु जंहिंमें जेको आहे सो होस्टेजेस वापसि वठणु ऐं शयूं जेको आहे त वरी दुबारा नॉट अगेन वारो जेको टारगेट हूंदो आहे उहो न थिए जेको हुन खां पहिरियां हुन सां ॿियो कुझु बि थियो आहे। सो आई थिंक नेतन्याहू ऐं जेके एक्सट्रीमिस्ट allies आहिनि they will continue to oppose peace but I'm hoping that peace lobbies within Israel and peace lobbies outside Israel they will be able to prevail and hopefully के रफ़ा ते अटैक न थींदो इंशाअल्लाह। लेकिन कहीं बि त को लिमिटेड हूंदो पर जेको ऑल आउट जेका हुन एयर ऐं ग्राउंड वॉर जो जेको ख़तरो हुयो मूंखे लॻे थो होपफुली दुनिया जेका आहे सा इन ॻाल्हि खां महसूसु करे चुकी आहे त इहो थियणु न ॾिबो। अॼुकल्ह जे 21st century में it will be a disaster for the entire international community and a bad precedent and a bad example of humanitarian slaughter. जी अच्छा साईं जी साहब हाणे इन ते बि तव्हां कमेंट कजो ज़रूरु कमेंट कजो ऐं असांखे ॼाण ॾिजो बल्कि असांजी रहनुमाई कजो त इन तमामु तर मंज़रकशी जेका अव्हां मंज़रकशी कयो पिया ऐं जेको अव्हां ॿुधायो पिया जेका अव्हां वटि न्यूज़ बि आहे ऐं अव्हां वटि अव्हांजो तजुर्बो बि आहे हिन हवाले सां
इन सॼे सर माहौल में, इन सॼे मंज़रकशी में OIC किथे आहे? OIC ॾिसो, माना असां पहिरियां बि ॻाल्हि ॿोल करे चुका आहियूं। OIC जो मैंडेट त आहे ज़रूरु, रिकमेंडेटरी मैंडेट आहे त हू रेज़ोल्यूशन पास करे सघे थो, आवाज़ उठाए सघे थो। हू जेको आहे सो OIC जेका आहे सा कंहिं हद ताईं पब्लिक प्रेशर वधाए सघे थी। ऐं उहा ॻाल्हि थी आहे जेको इनिशियली थियो हो रेज़ोल्यूशन, उन खां पोइ जेका छा आहे OIC जा कॉन्टेक्ट ग्रुप्स आहिनि, UN में हूंदा आहिनि। मां चङा जो UN में रहियो आहियां, त हुते लिखी मीटिंग ऐं जेको पंहिंजो पाण में कोऑर्डिनेशन कंदा आहिनि जॾहिं इहे जेके रेज़ोल्यूशन्स UN में ईंदा आहिनि, सिक्योरिटी काउंसिल में या जनरल असेंबली में, त डेफिनेटली उन्हनि जी का एक्टिविटी हलंदी रहे थी, कोऑर्डिनेशन रहे थी, एंड इट रिमेन्स द प्लेटफॉर्म ऑफ कोऑर्डिनेशन ऑफ द मुस्लिम कंट्री। ठीकु आहे। पर साईं JR बुलंद साहब, अवां नथा सम्झो त अगरि OIC जा मुल्क चाहिनि त भले फिज़िकली इसराइल सां वार न कनि, बल्कि उनखे मुआशी तौर ते धक रसाए सघनि था पिया। मिसाल OIC इन वक़्तु ताईं अगरि इहा स्टेटमेंट जारी करे त OIC कंट्रीज़ में इसराइली प्रोडक्ट्स जेके आहिनि उन्हनि जो बाइकॉट कयो वञे, इसराइली कंपनीज़ जो बाइकॉट कयो वञे, मुआशी तौर ते इसराइल सां कंहिं बि क़िस्म जो को लाॻापो न रखिबो, तव्हां नथा सम्झो त उन सां बि हिकिड़ो मिसाल जे तौर ते हिकिड़ो प्रेशर ज़रूरु डेवलप थींदो इसराइल ते? या उहो ऑलरेडी हले पियो थो, ख़ाली काफ़ी सारो काफ़ी मुल्कनि में सर उहो त इंडिविजुअल बेसिस ते आहे न, न सिर्फ़ु मुसलमान न, उहो पब्लिक लेवल ते आहे उहो, लेकिन ऑफिशियल बाइकॉट जे लाइ वॾो डिसीजन खपे थो। जीअं 1973 में ऑयल एम्बार्गो लॻो हो अमेरिका ते ऐं इसराइल ते, उनजो मां कोन थो ॾिसां त उनजे लाइ का पॉसिबिलिटीज़ आहिनि या अहिड़ी का असांजी डायनामिक मुस्लिम लीडरशिप कान्हे का जीअं उन ज़माने में हूंदी हुई, जंहिंमें असां ज़ुल्फ़िकार अली भुट्टो पाकिस्तान में हुयो, किंग फैसल सऊदी अरेबिया, या ॿिया हफ़्ज़ असद, सद्दाम हुसैन, होॾां जेको आहे सो लीबिया जो गद्दाफ़ी, ऐं इहे तमामु वॾा ॾाढा बहादुर क़िस्म जा मुसलमान लीडर्स हुआ जिन्हनि इहे तमामु फ़ैसिला खयां। पर हिन वक़्तु छाकाणि जो लीडरशिप उन लेवल जी कान्हे तारीख़ी एतबार सां, त इन करे अहिड़ा फ़ैसिला धरकनि जी तवक़ नथी करे सघिजे। साईं बिल्कुलु लास्ट में साईं JR बुलंद साहब इहो ॿुधाइजो त ईद हाणे रमज़ान जो मिड पियो हले ऐं 15 ॾींहंनि खां पोइ ईद आहे। अवां सम्झो पिया त ईद खां पहिरियां इहा सुठी ख़बर ईंदी ऐं सॼी दुनिया जेको मुतालबो आहे उनखे तस्लीम कयो वेंदो? त मुंहिंजी वॾी दुआ इहा आहे, मुंहिंजी ख़्वाहिश इहा आहे, मुंहिंजी तमन्ना इहा आहे, मुंहिंजी डिमांड इहा आहे इंसानियत खां, दुनिया खां, जेको ॿुधे थो मुंहिंजी आवाज़, त ख़ुदारा ईद खां पहिरियां अलाह करे अहिड़ी ख़ुशख़बरी असांखे अचे त उनखां वधीक बहितर ईद उल फितर असांजी बहितर कोन थी सघंदी, जेकॾहिं असां ॾिसूं त हिन जो क़त्ल गारत जेको आहे फ़लस्तीननि जो इसराइल जे हथां उहो बंदि थी थो वञे, इंशाअल्लाह बंदि थी वेंदो। वॾी महिरबानी साईं JR बुलंद साहब, ॾाढो तफ़सीली तौर ते इसराइल ऐं फ़लस्तीन जेका जंग हले पई उन में अव्हां पंहिंजो नुक़्ते नज़र ॾिनो ऐं अव्हां चयो पिया त जेको अॼु UN में हिकु रेज़ोल्यूशन पास थियो आहे, अमेरिका हुनखे वीटो नाहे कयो, ऐं उनखां अॻु में जेके मामला बीठा आहिनि सॼी दुनिया में हींअर बि मुतालबो थिए पियो त फौरी तौर ते सीज़फायर थिए। अव्हां ॾाढा ऑप्टिमिस्टिक आहियो, पर उमेदु आहियो त ईद खां पहिरियां इहा ख़बर अची वेंदी त कम अज़ कम फ़लस्तीन खे कुछ टाइम लाइ इसराइल खां सीज़ फायर वारो हिकु मुतालबो आहे उहो तस्लीम कयो वेंदो ऐं दुआ इहा आई आहे बसि त फ़लस्तीन जी सरज़मीन ते हिकु दफ़ो ॿीहर अमुन जो कबूतर आहे उहो उॾाम करे। प्रोग्राम में वठूं था नंढी साई, साई खां पोइ प्रोग्राम में ॿीहर हाज़िर थींदासीं। नज़री प्रोग्राम हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे भलीकार सिंध ऐं पंजाब जे बॉर्डर में कचे वारे इलाइक़े में रेंजर्स ऐं पुलिस जो ऑपरेशन त जारी आहे। ॿिए पासे असां ॾिसूं था पिया त उत्तर सिंध में धाड़ेलनि जो अज़ाब घटि कोन थी सघियो आहे। डेली बुनियाद ते शहरी खंजनि पिया ऐं लखें रुपया उन्हनि खां भुंग जो मुतालबो कयो पियो वञे, ऐं जेकॾहिं को भुंग नथो मिले त पोइ हाणे उनजो लाश जेको आहे उहो घरनि ताईं अचे थो पियो, ऐं उन दौरान जॾहिं हू अगवा करे था वञनि त उनखे मुख़्तलिफ़ तरीक़े सां तशदुद कयो पियो। पर इन तमामु तर मामले में किथे बि पुलिस नज़र कोन पई अचे त पुलिस जो जेको किरदारु बुनियादी तौर ते जेको उनजो किरदारु आहे त शहरनि जी जान माल जो हिफ़ाज़त वारो, उहो ॼण त न सिर्फ़ु पुलिस खे ॿिया इदारा आहिनि उहे बि मुकमल तौर ते नाकाम थी चुका आहिनि। अहिड़ी सूरत हाल में हीउ जेको ऑपरेशन आहे या उनखां अॻु में जेके ऑपरेशन थिया आहिनि उन नतीजा कहिड़ा ॾिना आहिनि, ऐं ऑपरेशन जॾहिं थियनि था पिया स्ट्रेटजी कहिड़ी थिए पई, उन में रुकावटूं कहिड़ियूं आहिनि। 17 साल खां 16 सालनि खां मुसलसल पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे। अगरि गवर्नेंस जा मामला, लॉ एंड ऑर्डर्स जा मामला, सिंध जे उत्तर सिंध में जा मामला ईअं ई ख़राबु रहंदा त पोइ यकीनन उहे आङुरियूं हुकूमत ते त खणियूं, लेकिन हुकूमत जी कारकर्दगी ते बि इहो सवाल निशान आहे। पर हीउ थिए छा पियो, इन मामले ते ॻाल्हायूं था पिया। ऐं मुमताज़ बुखारी साहब असांखे जॉइन कयो आहे, सीनियर सहाफ़ी आहिनि, राइटर आहिनि, कॉलमिस्ट आहिनि टाइम न्यूज़ ऐं पंहिंजी अख़बार सखर जा ब्यूरो चीफ आहिनि। मुमताज़ साहब प्रोग्राम में ख़ुशि आमदीद सर।
महिरबानी आहे सर। ममता साहब हाणे ऑपरेशन एक तरफ़ ऑपरेशन पियो हले, ॿिए तरफ़ वारदातूं घटि न पियूं थियनि, ही माजरो काॾे वेंदो सर? अवां छा पिया सम्झो त ऑपरेशन एॾा फ्रूटफुल साबित छो न पिया थियनि? जी बिल्कुलु सर, ही ऑपरेशन असां पहिरियों भेरो न पिया ॾिसूं। कचे जा ऑपरेशन हुजनि, पके जा ऑपरेशन हुजनि, इहे मुस्तक़िल थींदा पिया रहनि। सवाइ 1992 वारो जेको कचे में फौजी ऑपरेशन थियो हो, जंहिंमें पुलिस ऐं फौज गॾिजी करे हिकिड़े वॾे पैमाने ते अमन अमान आंदो, या वरी कराची वारो जेको राहिल शरीफ़ जे दौर में ऑपरेशन थियो, उन कुझु न कुझु नतीजा ॾिना हुआ अमन अमान बहितर थियण जा। उन खां पोइ जेके बि ऑपरेशन थिया आहिनि उहे सभु कॉस्मेटिकल थिया आहिनि। जेके बि उनमें एतिरो पैसो इस्तेमालु थियो आहे जे हू जेके ओरिजिनल थियल ऑपरेशन जा मिलायूं ऐं हिननि जा मिलायूं त ही पीण चवण ते वधीक वञनि था। जॾहिं हिते नओं पुलिसिंग सिस्टम आंदो वियो, जॾहिं DCO ऐं DPO सिस्टम आंदो वियो, तॾहिं बि जेको आहे ऑपरेशन थिया हुआ, ख़ासि तौर ते जेकॾहिं असां हिन ई जेको नर्सरी आहे क्रिमिनल्स जी, जेको कचो आहे, जेको शिकारपुर, सखर ऐं घोटकी, कश्मीर, कंदकोट खां वेंदे खैरपुर जे कुझु इलाइक़नि केतिन ताईं जेको आहे, या वरी जेके हुननि जा हाइड आउट्स आहिनि कुझु बलोचिस्तान में, या वरी सराइकी जेको बेल्ट आहे राजनपुर वारो, जितां बि हिक ॿिए जी हिन जी मदद थींदी आहे, त समूरनि इलाइक़नि में ऑपरेशन मुसलसल थींदा रहिया आहिनि। ऐं हिननि ऑपरेशन जो नतीजो उन तरह जो कॾहिं बि न मिलियो आहे। फर्ज़ु कयो जेकॾहिं असां घोटकी खे वठूं था त उते जेके हुनजा मुख्य क्रिमिनल सुल्तू शहर हिननि के जेके हुया उहे बि मारिजी विया, ऐं पर उनखां पोइ उनजे रिएक्शन में वरी उनखां वधीक ख़तरनाक क्राइम थियणु लॻो। हाणे जो मतिलबु हो त ऑपरेटिंग जेको सिस्टम हो, हिकिड़ा माण्हू साम्हूं हिकिड़ा अचनि था ऐं वरी जेके कारवायूं कंदड़ आहिनि उहे वरी ॿिया किथां निकिरी पिया अचनि। त माना फ्रंट ते हिकिड़ा माण्हू ठही साम्हूं अचनि था ऐं कारवायुनि ते को फ़र्क़ु नथो पए। पोइ उहो हिकिड़ो कॉस्मेटिकल उन्हनि खे जेको आहे रस्ते तां हटायो थो वञे, वरी क्राइम थिए थो। घोटकी जे कचे में ॾिठो त असां जेको रहीमयार ख़ान जी पुलिस ऐं जी कश्मीर कंदकोट जी गॾियल ऑपरेशन करे 70 जेके रज़न धाड़ेल हुआ उन्हनि खे मारियो। उहो बि सिंगल माण्हू ऑपरेशन कयो, जेको चांजो उतां जो सिपाही हो उहो दाख़िल थी उन्हनि 7 धाड़ेलनि खे मारियो, पाण मारिजी वियो। पर नतीजो हुनजो वरी अगेन इहो ॾिठो थो त सखर ऐं घोटकी ऐं हिननि में क्राइम रेट वधी वियो। ऐं ईअं ई हाणे शिकारपुर ही जेको हाणे जेको ऑपरेशन हले पियो हिन वक़्तु, घर ठाहिनि पिया, हाइड आउट्स ठाहिनि था, साॻी पुराणे पैटर्न ते आहे। का बि में नई ॻाल्हि कोन्हे त को नई ॻाल्हि हुजे। उहो साॻियो उहो बि सिर्फ़ु हिकिड़ो जेको इंटरनेशनली ऐं सोशल मीडिया जो शदीद पंहिंजी मीडिया जो हुननि ते प्रेशर हिकिड़ो उस्ताद मारिजी वियो, सिर्फ़ु इन ई बुनियाद ते ही वरी हिननि ऑपरेशन खे जेको एक्सपीडाइट कयो ऐं हुनजो पाण ई वीडियोस ठाहे। अच्छा ममता साहब जॾहिं अवा इहा ॻाल्हि पिया कयो त हीउ जेको बि ऑपरेशन जेको हीउ हाणे जेको मौजूदु ऑपरेशन आहे उन में बि का नई शइ कोन्हे, ऐं असां जेके माज़ी वारा ऑपरेशन ॾिठोसीं उन में बि ॼण उन ऑपरेशन्स खां पोइ ईअं लॻो त ॼण धाड़ेल वधीक मज़बूत थी विया हुजनि। त इहे चई सघिजे थो त इहे ऑपरेशन्स थियनि पिया, भले पुलिस जी नीयत कहिड़ी बि हुजे, पर उन्हनि जी हिकमत अमली इहा ज़रूरु फेल थी आहे त उहे ॼण धाड़ेलनि खे ख़तमु करणु या उन्हनि खे घटि करण जे बजाए उन्हनि खे वधीक बूस्टअप पिया कनि, ॼण त उन्हनि खे वधीक जान पिया ॾेई वञनि इहे ऑपरेशन्स। जी बिल्कुलु, इहा तव्हां दुरुस्त पिया कयो। ऐं उन्हनि खे जेके उन्हनि जा हाणे हाइड आउट्स जेके आहिनि, पुलिस खे ख़बर आहे असली कहिड़ा आहिनि, हीअ रहनि उहे पिया। हाणे क्रिमिनल हितां अञा ताईं ॾिसो ऑपरेशन में क्रिमिनल को बि न ॼाणायो वियो आहे त को हीअ हिन लेवल जो को मारिजी वियो आहे या बुज़ुर्गो टिकाणा तबाह थिया, घर थिया, वरी साफ़ हिन खे असांखे वठी वेंदा, वरी इहे वीडियोग्राफियूं थींदियूं, या हाणे त सवलो थी वियो आहे, पाणी जेको आहे वीडियोस ठाहे मोकिलीनि पिया। इन तरह जी का बि हू न आहे त जंहिंमें सम्झिजे त हीअ ऑपरेशन को एॾो असराइतो थींदो। या सखर में हाणे जेको नए SSP अचण सां 6-7 ॼणा जेके हादसराए वारो कमु शुरू कयो आहे। हाणे इहा हादसराए यकीनन हिकिड़ो थोरो ॾहकाओ हुन पुलिसिंग जो पैदा थींदो आहे, पर उन सां क्राइम में फ़र्क़ु न आयो आहे। सखर में अञा बि जेको ज़ाहिर अगवा जो खणी थोरो घटियल आहे, पर अगवा जेतिरो ई माण्हुनि खे जेको माली नुक़सानु हुनजे धाड़ा फुरूं मोटरसाइकिलियूं ऐं ॾींहं ॾिठे जो उन्हनि जा मोबाइल खसिजण, ज़ाहिर आहे इहो बि हिकिड़ो माण्हुनि खे त माशी नुक़सानु थिए पियो न, उहो थिए पियो। या वरी जेको हुनखे तकलीफ़ पे विझण लाइ माण्हुनि खे हुते खणी वञे त तशदुद जी वीडियो धाड़ेल हाणे बि मोकिलनि था, ऑपरेशन हिकु तरफ़ हले पियो, वीडियोज़ अचनि पियूं। तंहिंजो मतिलबु आहे त हीअ जेकॾहिं सीरियस हूंदा त मामिलो दुरुस्त थींदो। सची ॻाल्हि इहा आहे त हीअ ऑपरेशन हिन जे नाले ते हाणे असांखे अचरज न थींदो आहे, का बि इम्कान महसूसु न थींदो आहे। बसि हिकिड़ो ईअं लॻंदो आहे त हीअ बि ॼण को मज़ाहिया सेशन हिननि शुरू कयो आहे, जंहिंमें बसि माण्हुनि खे एंगेज रखिणो आहे, एंटरटेन करिणो आहे। बाक़ी कंहिं बि क़िस्म जे ऑपरेशन जे नतीजनि जी अञा
सम्झ में ॻाल्हि न पई अचे। ममता साहब जॾहिं मां इहा ॻाल्हि कयो पिया त हीअ जेके ऑपरेशन्स आहिनि इहे माण्हुनि जी जान ऐं माल जी हिफ़ाज़त जे बजाए उन्हनि खे ॼण एंटरटेन करण जहिड़ा आहिनि त पोइ इहा अवां नथा सम्झो त केॾी न अफ़सोस जहिड़ो मक़ाम आहे त हिकु तरफ़ माण्हुनि जो जान ऐं माल जिन जी ज़िम्मेवारी आहे उहे मुकमल फेल था थियनि ऐं ॿिए पासे उहे जेको कमु कनि पिया उहो इन हद ताईं वञी बेमाना ई थी वियो आहे। बिल्कुलु ॾिसो, अॼु जे सैटेलाइट दौर में जेको टारगेटेड क्राइम एरिया आहिनि उहे हाणे इन्हनि खां लिकणु मुमकिन ई कोन्हे उहे करे सघनि। टारगेटेड माण्हू जेके मोबाइल इस्तेमालु कनि था या भले उहो मोबाइल उन जेको अगवा थियल आहिनि उन्हनि जा इस्तेमालु था कनि, पर लोकेशन आहिनि, लोकेशन जी ट्रेसिंग आहे हिकिड़ो सफ़ा अॼु जे दौर में हिकिड़ो आम असां ॾिसंदा आहियूं जेके सॉफ्टवेयर जा छोकिरा हूंदा आहिनि उहे वेही कमु कंदा आहिनि, उहे जेके गेमिंग कंदा आहिनि वेही उन्हनि मां ई पतो पवंदो आहे कीअं ऑपरेशन जेको आहे उहे कामयाबु थी सघंदा। बुनियादी ॻाल्हि इहा आहे त जेसि ताईं पुलिस खे सियासतदाननि खां आजो न कबो, हिन भोतारकी क्लब जेके हिते तमामु वकोड़े वियल आहे उनमें चङा बि माण्हू आहिनि, सुठा भोतार बि हूंदा, पर जंहिं नमूने पुलिस उन्हनि जे ताबे आहे, SHO खां वठी AS आहे SSP ताईं, तूं पंहिंजी मर्ज़ी सां ऑपरेशन करे ई नथा सघनि। उहो पुलिस खे असां ब्लेम नथा आणूं, पुलिस बे आज़ादु न आहे न, पुलिस खे बि हिकिड़ो टारगेटेड फिक्स शयूं चयूं वञनि थियूं त तव्हां हीअ कयो, हीअ कॉस्मेटिकल कयो या हीअ हक़ीक़ी कयो ऐं पोइ ईअं थिए थो। बुनियादी ॻाल्हि आहे त पुलिस खे आज़ादी थिए ऐं उनखां पोइ लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ उनखे फुल बैकअप ॾियनि ऐं इंटेलिजेंस सिस्टम। सची ॻाल्हि इहा त पुलिस जो सुठो आहे, पर पुलिस खे जेकॾहिं आज़ादी सां कमु करणु ॾियनि ऐं बैकअप में ॿिया जेके इंटेलिजेंस इदारा आहिनि उहे उनखे फुल बैकअप ॾियनि त को मसइलो कोन्हे। भला उहो छोटू गैंग ख़तरनाक तरीन हुई न जेकी सराइकी बेल्ट में कीअं उनखे जो सफ़ायो करे छॾियनि वानाई वज़ीरिस्तान में ऑपरेशन थी थो सघे, कराची जहिड़े एॾे ॾुखे शहर में ऑपरेशन थी थो सघे, उते अमन थी थो सघे, त पोइ हीअ उत्तर सिंध जा जेके शहर आहिनि उहे एॾा ॾुखिया कीअं। पर ममता साहब हाणे गुज़िरियल जेको निगरान वॾो घरू वज़ीर हो उन ॾाढा संगीन इल्ज़ाम लॻाया इन 3 ज़िलनि जे वॾेरनि ऐं सरदारनि ते। हाणे त उहे सरदार ख़ुदि मुतालबो कनि था पिया त बाबा ऑपरेशन थियणु घुरिजे, असांजे प्रोग्रामनि में बि प्रेस कॉन्फ्रेंस कंदे बि उहो इहो मुतालबो कनि था पिया। तव्हां छा था सम्झो त हीउ मामिलो छा हाणे सरदारनि जे हथां बि निकिरंदो थो वञे? न, बिल्कुलु न, सरदारनि जे हथां न निकितल आहे, इहो सरदारनि जी बि ॿेगी गेम हूंदी आहे। मादरत सां जेकॾहिं को सरदार नाराज़ थिए त गुज़ारिश इहा आहे त हिकिड़ा सरदार जेके हुकूमत में हूंदा आहिनि उहे प्रेशर डेवलप कंदा आहिनि, जेके हुकूमत में या कंहिं उहिदे ते न हूंदा आहिनि उहे वरी हुन पासे जेको आहे उन गेम में शामिल हूंदा आहिनि। सरदारनि खां त मुमकिन ई कोन्हे को क्राइम ॿाहिरि हुजे, को ॾुहारी ॿाहिरि हुजे, उनजी बिरादरियुनि जा माण्हू हूंदा आहिनि ऐं हिते खून थियल आहिनि वॾा बिरादरियुनि जा। उहे जेके हाणे मिसाल ही मां अॻु में पोएं प्रोग्राम में बि चयो त हीउ जेको घोटकी में सामंदनि खे क़तल कयो वियो या ॿिया हुनजे आड़ में उहो एतिरो बाहि अची रही आहे, उहा उभरण वारी आहे। वरी ख़ैर सखर में जेको सांगी वारी उहा बाहि अची रही आहे, या ही जेको प्रिया कुमारी आहे, प्रिया कुमारी वीचारी जो केस जेको आहे उहो सेटल डाउन करण लाइ तयारु कोन्हनि। ही सभु शयूं जेके आहिनि अभाम मुबम में कयूं था वञनि, कुझु कोन्हनि न हिननि खां, सभु शयूं ओपन सीक्रेट आहिनि। जॾहिं हिकिड़े आम माण्हुनि खे ख़बर आहे, जेकॾहिं उहो सहाफ़त कंदा रिपोर्टर्स खे ख़बर आहे त मामिलो कीअं आहे त पोइ हुननि खे कीअं न हूंदी। सिंपल ॻाल्हि आहे, सफ़ा वन लाइनरनि जो इहो आहे त जेकॾहिं टोटल स्टेक होल्डर उन्हनि ते प्रेशर विझी ऐं हुकूमत या वफ़ाक़ी हुकूमत सूबाई हुकूमत गॾियल तौर ते समूरा स्टेक होल्डर वॾी माना रखंदड़ शइ आहे, उहे जेकॾहिं चाहिनि त मां नथो सम्झां त के 12 कलाक बि वॾा आहिनि त ही ऑपरेशन या ही क्राइम रेट जेको आहे उहो घटि थी सघे थो या ख़तम थी सघे थो। वॾी महिरबानी मुमताज़ बुखारी साहब, ॾाढो तफ़सीली तौर ते जेको कचे में सिंध ऐं पंजाब जे बॉर्डर ते ऑपरेशन पियो हले उन हवाले सां अवां पंहिंजो नुक़्ते नज़र पेश कयो। प्रोग्राम में अॻिते वधूं था पिया। वफ़ाक़ी हुकूमत जे इतिहादियुनि में इख़्तिलाफ़ साम्हूं अची विया आहिनि। मियां नवाज़ शरीफ़ जी हिकु दफ़ो ॿीहर लंडन रवानगी जा बि इम्कान आहिनि। त इनसाइड छा आहे वठंदासीं। मियां ताहिर साहब असांखे जॉइन कयो आहे, कंहिं तारीफ़ जा मोहताज न आहिनि, सीनियर सहाफ़ी आहिनि, तर्ज निगार आहिनि, कॉलमिस्ट आहिनि। मियां साहब प्रोग्राम में खुश आमदीद सर। जी मियां साहब, क्या इनसाइड है कि एक मरतबा फिर इत्तेहादियों में इख्तिलाफ जो है वो बढ़ने शुरू हो चुके हैं? IG सिंध के मामले के बाद अब गवर्नर पंजाब और गवर्नर KPK के अपॉइंटमेंट पे भी इख्तिलाफ हैं सर? देखिए, IG सिंध वाला जो मामला है वो नून लीग और पीपल्स पार्टी का नहीं है। उसमें जाहिर है कि वजह तनाज़ा जो थी वो रिफत राजा थी, तो रिफत राजा को नून लीग ने तो अपॉइंट नहीं किया था जी। निगरान दौर में हुए थे और वो निगरान दौर में जो भी अपॉइंटमेंट्स हो रही थी उसमें जाहिर है कि
निगरान गवर्नमेंट भी बहुत ज़्यादा आज़ाद नहीं थी, कहीं और से इजाज़त दी जाती थी। तो वो ही फोर्सेस जो हैं वो नहीं चाह रही थी कि इनका अपना कोई बंदा आए। लेकिन बहरहाल हैरानकुन तौर पर मैं देख रहा हूं कि पीपल्स पार्टी जो है वो अपने फैसले मनवा रही है, वो चाहे ताकतवर हलकों से या नून लीग से हों। तो उन्होंने फिर अपना फैसला मनवा लिया है, गुलाम नबी मेमन को उन्होंने आईजी लगवा लिया है, जो वो चाहते थे वो हो गया है। और असूली तौर पे होना भी यही चाहिए था, क्योंकि सूबे की ख्वाहिश के मुताबिक होना चाहिए, कोई ऊपर से कोई वायसराय जो है वो नहीं आना चाहिए। लेकिन ये है कि इसके मुकाबले में अगर हम देखें, मैं अगर जायजा लूं तो नून लीग अपनी जगह छोड़ रही है और वो अपने चीजें जो है वो मनवाने में नाकाम है, जबकि पीपल्स पार्टी जो है वो कामयाब जा रही है। बाकी आपका रह गया कि इत्तेहादियों में इख्तलाफात, तो मेरा नहीं ख्याल कि शहबाज शरीफ कोई इख्तलाफात पैदा करने वाला बंदा है जी सर। या अगर कोई इख्तलाफ हो भी जाए तो उसको कंटिन्यू नहीं करता, वो उसको खत्म कर देता है। तो मैं इससे इत्तेफाक नहीं करता कि नून लीग और पीपल्स पार्टी में कोई इख्तलाफ है, इख्तलाफ कहीं और है जी। और वहां पे अब तक पीपल्स पार्टी कामयाब जा रही है। अच्छा मियाँ साहब, आप कह रहे हैं कि चलें इख्तलाफ नहीं है, लेकिन जो मामलात नज़र आ रहे हैं वो कुछ और हैं। लेकिन मियाँ साहब ये बताइएगा कि ये यहाँ एक इतला ये भी है कि बहुत जल्द मियाँ नवाज शरीफ एक मरतबा फिर लंदन जाएंगे, उन्होंने प्लान बना दिया है, उन्होंने जो है सोच लिया है कि अब वो कुछ टाइम जो है वो लंदन रहेंगे और कुछ टाइम सियासत से अब थोड़ी सी दूरी पे रहेंगे। क्या यही इनसाइड है सर? मियाँ साहब ने एक मरतबा फिर देखें, परवान उनको एक फैसला कारी लेना चाहिए, या तो वो अपनी सियासत को मुकम्मल छोड़ दें, अगर रखना है तो फिर वो उनको अब उनके पास अब अपोजिशन करने के अलावा कोई चारा नहीं है। अब वो अपोजिशन पाकिस्तान में बैठ के कर नहीं सकते, क्योंकि पंजाब में उनकी बेटी की हुकूमत है, ऊपर उनके भाई की हुकूमत है सो कॉल्ड। तो अब अगर वो लंदन में बैठेंगे तो ज्यादा बेहतर रहेगा कि वहां बैठ के वो वक्तन फौक्तन बयानात जारी करें पाकिस्तान के अवाम के हक में, और पाकिस्तान के अवाम का जो दुख है उसको महसूस करें लंदन की ठंडी ठंडी हवाओं में बैठ के, और वहां से बैठ के वो पाकिस्तान की सियासत करें। अब उनके लिए यही एक ऑप्शन है, या फिर दूसरा ऑप्शन ये है कि वो सियासत से दरकनार हों, उससे दस्तबरदार हों और अपनी जिंदगी गुजारें, रिटायरमेंट की जिंदगी गुजारें। अगर उन्होंने सियासत करनी है तो वो अपोजिशन में के तौर पे ही कर सकते हैं, क्योंकि उनके पल्ले छोड़ा कुछ नहीं है किसी ने भी। उनसे जो उनकी पॉलिटिकल लेगेसी थी, जो उनका जो एक भरम था, जो उनकी सियासत में उनका कद काठ था, वो खत्म कर दिया गया है। अब अगर उन्हें वो वापस लेना है तो फिर उन्हें लंदन में बैठ के ही सही, कहीं भी सही, वो अपोजिशन की का रोल ही अदा करेंगे तो बेहतर रहेंगे। बहुत शुक्रिया मियाँ ताहिर साहब, अपने बड़ा तफसीली तौर पे वफाकी हुकूमत, वफाकी इत्तेहादियों में जो इख्तिलाफ थे और मियाँ नवाज शरीफ के हवाले से आपने अपना नुक्ते नज़र पेश किया। प्रोग्राम जो वक्त में पहुँचानी थी तो पहुँचे। असद मुमताज़ के लिए इजाज़त, सदाएंगे।